लुका ले तोर चेहरा ला, लागे झन कखरो नजरिया रे। संगवारी हो, का आप मन नान के लइका मन सन अइसे झाऊ झाऊ वाला गेम खेले हो या फिर जइसे झाऊ झाऊ? नहीं खेले हो तो नान नान लइका मन सन जरूर खेलो भाई। 1 साल के आसपास ना लइका मन ल अइसे झाऊ वाला गेम खेलना बहुत पसंद है। अंग्रेजी में ना एला कहिथे पीकाबू। एखर से लइका मन में ना एक क्षमता, एक एबिलिटी आथे, जेला कहिथे ऑब्जेक्ट परमानेंस। एखर मतलब लइका मन ह जान जाथे कि कोई वस्तु, कोई खिलौना ओखर सामने में हावे, ओखर नजर दृष्टि क्षेत्र में रहिस हे, अउ अचानक से गायब हो गे, तो वो दुनिया से गायब नहीं होहे, वो कहूं ना कहूं कोनो जगह लुकाए या छुपाए होही, ओला खोजे के प्रयास करथे। ये क्षमता ऑब्जेक्ट परमानेंस के बारे में साइकोलॉजिस्ट, बहुत फेमस साइकोलॉजिस्ट रहिस हे जियान पियाजे, वो ह बताए रहिस कि धीरे धीरे डेवलप होथे। 1 से 4 महीना के लइका ना कोनो खिलौना ल देखत रहिथे, वो अचानक से गायब हो जाथे ना, तो देखथे उही जगह टकटकी बांध के देखत रहिथे, कहाँ गए रे, इही मेर तो रहिस खिलौना, कोन मेर चल दिस, उही जगह देखत रहिथे। 4 महीना से 8 महीना में लइका ना, जैसे मान लो आधा दिखत हे, आधा लुकाए हवे, तो वस्तु ल अइसे खोज के निकाल लेथे, दे मेर हावे कहिके। कोई खिलौना जैसे मान लो पूरा लुकाए हे, तो 12 महीना के लइका दे पूरा देखा दे, दे मेर लुकाए रहिस रे, दिख गे मोला तो, अइसे कहिके। तो 12 महीना के लइका ले खेले में बहुत मजा आथे। और मान लो कोनो बड़े लइका हे, 1.5 साल, 2 साल के, ओला कहि देते हैं कि तोर मम्मी गाँव चल दिस रे, तोला छोड़ के, दे नहीं हे तोर मम्मी ह, नहीं माने वो ह। वो सबो रूम में खोजथे, किचन में खोजथे, दूसर रूम में देखथे कि मम्मी कहूँ ना कहूँ अंगना में होही, कोनो दूसर रूम में होही, सब जगह खोज के आथे, ओखर बाद रोथे वो कि कहाँ लुका दे तो मोर मम्मी ला, अइसे गायब नहीं हो सके, वो जानत हे, अइसने गायब नहीं हो सके, मम्मी कहूँ ना कहूँ जरूर होही, छिपे होही या लुकाए होही या दूसरा कमरा में होही, अइसे नहीं माने धरे। तो ये क्षमता ला हमन कहिथन ऑब्जेक्ट परमानेंस। अब नीट पीजी एग्जाम में अगर तुहर में आही क्वेश्चन हे कि ऑब्जेक्ट परमानेंस, स्टूडेंट मन ला बतात हूँ भाई, ऑब्जेक्ट परमानेंस कब डेवलप होथे लइका में, तो 9 से 12 महीना के बीच में टिक करना हे तुमन ला, ठीक हे? धन्यवाद।